संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ छत्तीसगढ़ के स्वाद। छत्तीसगढ़ के स्वाद म लाई अउ भात के बड़ी। जी हाँ संगवारी हो, लाई अउ भात के बड़ी कइसे बनाथे, कइसे एला एकदम देसी तरीका से आप मन बना के साल भर तक के स्टोर करके रख सकथव, आज मैं आप मन ला बताहूँ। उम्मीद है आप मन ला मोर आज के ये वीडियो जरूर से पसंद आही। पसंद आही त एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर करहू। त आओ फिर शुरू कर लेथन। त आओ संगवारी हो, आज बना लेथन लाई अउ भात के बड़ी। लाई अउ भात के बड़ी बनाए बर आप मन ला चाहिए होही लाई अउ भात। ये रात कन के बचे हुए भात ला मैं ले हव। अगर आप मन ह बनाना चाहत हो त आप मन ह भात ला पका के ले सकत हो। जैसे कि कई बार जो है नई भात बचे त आप मन ला ये रेसिपी ला जो है बनाना ही है, त आप मन पहले भात बना लू, ओकर बाद फिर एला बनाहू, जैसे मैं बतात हूँ वैसे ही। त सबसे पहले लाई ला हमला पानी में भिगो देना है बहुत ही बढ़िया से, अउ अच्छा से पानी में भिगो देना है संगवारी हो एला। लगभग 5-10 मिनट में अच्छा से भीग जाही। वैसे 2-3 मिनट में ही भीग जाथे, पर एला अच्छा से हमन 5 मिनट बर छोड़ देबो, ताकि बहुत बढ़िया से भीग जाए। त लाई ह जो है भीगथे, तब तक के हमन ह बाकी के हमर काम ला कर लेथन। त एला रखथन एक साइड म। अब ये देखो, मैं अतना कन भात ले हूँ, जितना भात ले हो आप मन ह, ओकर आधा लाई आप मन ले सकत हो, या फिर बराबर मात्रा भी दोनों के ले सकत हो, ये आप मन के ऊपर है। ये देखो आप मन ह, सबसे पहले काम होही हमर अच्छा से मसले के। भात ला बहुत अच्छा से मसलना है। जितना अच्छा आपके भात मसलाही, उतना अच्छा आपके बड़ी ह बनही। अउ आज मैं आप मन ला बताहूँ कि कैसे आप मन 5 से 10 मिनट में पूरा पर्रा भर के बहुत सारा बड़ी बना के तैयार कर सकत हो। त चलो, सबसे पहले तो एला बहुत ही अच्छा से मसल देना है। ये देख सकत हो आप मन ह। एमे मैं हा कुछ कुछ मसाला के इस्तेमाल करहूँ, जेकर से एकर स्वाद ह बहुत ज़्यादा बढ़ जाही। त ए करा नॉर्मल पानी मैं ले हूँ अउ ओला डाल डाल के अच्छा से मैं हा मसल लूहूँ। ये देखव आप मन ह, बिल्कुल अच्छा से मसलना है। अगर आप मन चाहो तो मिक्सी में डाल के थोड़ा सा दरदरा पीस भी सकत हो भात ला, ओकर से भी बहुत अच्छा से मसला जाही ये हा। त मैं ह एला हाथ से ही बहुत अच्छा से मसल दूहूँ। ये देखो संगवारी हो, जैसे मैं मसलत हूँ बिल्कुल वैसे ही आप मन ला एला मसलना है। अभी लाई ला छू के देख लेथन, ये भीगे हे कि नहीं। लाई भी बहुत अच्छा से भीग चुके हे, त एला मैं ह निकाल के अब भात म डाल दूहूँ। ये देखो आप मन ह, बिल्कुल ऐसे आप मन ला जो है डाल देना है। मैं धान ला बहुत अच्छा से अलग करे हूँ, फिर भी जो है दो चार ठन धान बची गे हे संगवारी हो। बहुत अच्छा से आप मन ला धान ला निकाल देना है, काबर कि लाई में बहुत ज़्यादा धान होथे। अब ए करा देखव, मैं ह हल्दी ले हव, जीरा ले हव, लाल मिर्ची पाउडर, नमक, तिली ले हव 1 चम्मच अउ धनिया के पत्ती ले हव। अतना मसाला मैं ले हव। एकर अलावा हींग अउ आप मन ला जो भी मसाला अउ पसंद होही, आप मन डाल सकत हव। त ए करा जतका भी चीज ले हन, ओ सब चीज ला डाल दे हव मैं ह। कढ़ी पत्ता भी आप मन ह डाल सकत हव। त ए करा सब मसाला ला डाल दे हव। मसाला ला डाले के बाद फिर से बहुत अच्छा से एला मिलाना है, यानी कि पूरा अपन ताकत लगाते हुए एला मलना है, कहे के मतलब। एला पूरा मले म अउ साने म संगवारी हो, लगभग 1 गिलास पानी के मैं इस्तेमाल करे हव। पूरा पानी खत्म हो गे रिहिस हवे, काबर कि बहुत अच्छा से आप मन ला मसलना है। एकर सेती थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा पानी डाल के ही मसलना है, नहीं तो फिर ये सूखा सूखा जब हो जाही ना, त एकर बड़ी अच्छा से नहीं बन पाही अउ छरिया जाही। अधिकतर आप मन देखे हो, बहुत झन मन भात बड़ी बनाथे तो वो छरिया जाथे, यानी कि अलग अलग हो जाथे। पर ए तरीका से अगर आप मन बनाहू, त आपके भात बड़ी ह कतनो भी आप मन सुखा लेव, कतनो दिन तक स्टोर कर लेव, वो ह अलग अलग नहीं होय, यानी कि छरियाए नहीं, एकदम सही से बनही। त ये देखव, एकदम अच्छा से मैं एला मसल डरे हव। अब एला मैं इसे दबा के रख देत हव, ताकि ये सुखाए झन। अउ चलो फिर बरी बनाए बर शुरू करथन। ए करा मैं पर्रा ले हव, पर्रा के ऊपर में कॉटन कपड़ा आप मन ला बिछा देना है। कोई भी कपड़ा आप मन बिछा लेव। अब ए करा मैं ह चुन्नी ला बिछा दे हव। अब एकर ऊपर ही बरी ला बना के तैयार करबो। बरी ला मैं बनाने वाला हूँ झिल्ली म। कोई भी झिल्ली आप मन ले लेव अउ ओकर किनारे ला जतना मोटा काटना है आप मन काट लो। त मैं तो बहुत बड़े बड़े बड़ी नहीं बनाऊँ, ओकर हिसाब से ही मैं काटे हूँ संगवारी हो। ये पाइपिंग बैग हरे, जो कि 10 रुपये में आसानी से कोई बेकरी में आप मन ला मिल जाही। ये नहीं है त कोई बात नहीं, कोई भी झिल्ली होथे ना नमक के, ओमे भी, या फिर हल्दी मिर्च के, ओमे भी आप मन किनारे ला काट के बना सकथव, बिल्कुल ऐसे। अब आप मन ला का करना है, थोड़ा से दबाते हुए बड़ी ला छोटे छोटे, छोटे छोटे से बनाते जाना है। ये ह जो चिपके रहिथे संगवारी हो, त एला थोड़ा से हाथ के सहायता से अलग करना है आप मन ला। ये देखो संगवारी हो, सब बड़ी ला आप मन ला ऐसे ही बना के तैयार करना है। जैसे कि मैं आप मन ला बताऊँ, झिल्ली से आप मन ह ए बड़ी ला या कोई भी बड़ी ला आप मन बना के तैयार कर सकथव। एकर से बहुत सारा फायदा है। एकर से आपके हाथ भी दर्द नहीं होय और बहुत कम समय में बहुत सारा बड़ी बन के तैयार हो जाथे। प्लस आपके जो बड़ी के साइज होथे ना, वो एकदम एक बरोबर, एकदम सुंदर से दिखथे। जइसे हमन हाथ से बनाथन ना, त का होथे, कोई छोटे, कोई बड़े, ऐसे बन जथे। त ए तरीका से अगर आप मन बनाहू ना, त एकदम सुंदर आप मन देखहू। सब बड़ी ह मैं ह एके साइज में बना के जो है तैयार करहूँ, काबर कि जो दबात हों ना, वो जतना प्रेस में एक बड़ी ल देत हों ना, वतना ही प्रेस में दूसरा बड़ी ल देत हों। ओकर हिसाब से ये बड़ी एकदम बराबर जो है बने। हाँ, थोड़ा बहुत ऊपर नीचे हो सकथे, एकदम नहीं कहँव, पर देखे में आप मन ला लगही कि हाँ, एकदम सही बने हे और सब बराबर बने हे। त ऐसे आप मन ह जो दाल के बड़ी होथे, वोला या कोई भी बड़ी ला आप मन बना के तैयार कर सकथव। त आप मन ला जो है दिक्कत नहीं होय, जइसे कि नस के दर्द हो जाथे। मोर तो हाथ बिल्कुल दर्द होथे संगवारी हो, अगर मैं हाथ से बड़ी बनाथौं त। अउ ए तरीका से मैं झिल्ली में भर के बनाथौं त अतना ज़्यादा जो है दिक्कत नहीं होय। त आप मन भी ए तरीका से जरूर से बना के देखो। वैसे ए तरीका ला मैं ह बहुत पहले भी शेयर करे हूँ, अउ मैं अधिकतर इही तरीका से ही बड़ी बनाथौं, जैसे दाल बड़ी होगे या फिर भात वात के बड़ी होगे, त ओला ऐसे ही मैं ह बना के तैयार करथौं। ये देखो संगवारी हो, देखते ही देखत हमर सबो बड़ी ह बन के तैयार हो चुके हे। देख सकथव आप मन ह, अउ कतेक बढ़िया बन गे हे, पूरा एक पर्रा बन गे हे। अब एला मैं ह रख दूहूँ घाम म, त ये मैं आप मन ला नजदीक से दिखात हूँ। आप मन देखो बड़ी के साइज ला, कइसे बढ़िया जो है बन के तैयार होए हे तेला। त एला अब हमन ला रखना हे घाम म, अच्छा से जहाँ घाम आए वहाँ आप मन रख देव, काबर कि घाम म बहुत जल्दी से एहा सुखा जही। त मैं ला दे हूँ छत म, अउ छत म कम से कम 3 दिन एला मैं ह सुखाहूँ। आप मन ह 3 से 4 दिन सुखा सकथव। मैं ह 3 से 4 दिन ला सुखाए के बाद म आप मन ला मैं ह दिखाहूँ। सबसे पहले तो मैं एक दिन के बाद आप मन ला दिखात हूँ, मतलब एला मैं ह सुखोए रहे हूँ कल, अउ ये दूसरा दिन सबेरे के ही वीडियो हरे, त एला मैं अब निकालने वाला हूँ। ये देखो संगवारी हो, यानी कि कपड़ा से ये ह अलग होवत हवे, एकर मतलब एला हमला निकाल देना हे, अउ निकाले के बाद एला सीधा पर्रा म डाल के ही सुखा देना हे। ये देखो, एला पर्रा म सीधा ही ऐसे फैला देना हे, ताकि घाम बहुत अच्छा से पड़े। अउ ओकर बाद संगवारी हो, एक दिन एला अउ सुखोबो, फिर ये तैयार हो जही एकदम तले बर। 3 दिन के बाद आप मन देख सकथव, हमर जो भात अउ लाई के बड़ी हे, वो एकदम सुंदर सुखा के तैयार हो गे हे। अब ये तैयार हे संगवारी हो खाए बर, यानी कि तले बर। दबा के देखो, एकदम कुरकुरा जो है हो गे हे, कुरकुरा, मतलब सूख गे हे बहुत बढ़िया से, कहे के मतलब हे। त चलो फिर मैं एला आप मन ला तल के भी दिखा देथौं। एकर बर कढ़ाई म तेल गरम कर लेना हे, अउ पापड़, बड़ी, मुरकू, ये सब चीज़ अगर आप मन तलथो ना, त एकदम तेज गरम तेल म ही आप मन ला तलना हे। त एकर देखव आप मन ह, मैं ह अभी एक ठन ला डाल के चेक करे हौं कि तेल गरम होहे कि नहीं होहे। तेल अभी गरम नहीं होहे। अगर ए तरीका से समय लेत ना, त तेल बिल्कुल भी गरम नहीं हे। तुरंत डालो आप मन ह, अउ डालते ही उफल जथे ना, ओकर मतलब तेल ह गरम हे सही से। तभी मैं थोड़ा से अउ गरमाहूँ तेल ला, ओकर बाद ही बड़ी ला फोड़ के तैयार करहूँ। बहुत अलग-अलग जगह कर अलग-अलग नाम हे संगवारी हो, पर हमन तो एला भात अउ लाई के बड़ी ही कथन। त ये देखो, एकरा तेल सही से गरम हो चुके हे। अब मैं ह बढ़िया से एला तल के तैयार कर लूहूँ। कतेक बढ़िया दिखत हे, खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो। चाय के संग म, भात के संग म आप मन एला एंजॉय कर सकथव। जब कभी भी ऐसे कुछ खाए के मन करत हे, त आप मन एला फोड़ के खा सकत हव। मोर घर तो मोर लइका मन ला अउ मोला खुद भी बहुत ज़्यादा पसंद हवे। त आप मन ह जरूर से बनाहू, खाहू, अपन अनुभव ला शेयर करू संगवारी हो। ये देखव आप मन ह, फिर से मैं बहुत सारा डाल दे हूँ, अउ ये बहुत अच्छा से फूटत हे, कोई भी दिक्कत नहीं हे। एला बनाए में बहुत ही आसान से तरीका हे एकर। अउ नमक वमक आप मन अपन स्वाद के हिसाब से ही एमे डालहू सब चीज़ ला, अउ जो भी अगर अउ मसाला आप मन ला पसंद हे त आप मन ह डाल सकत हो। त ये देखो, सबो ला मैं ह तल के जो है निकाल ले हूँ। ये देखो संगवारी हो, भात अउ लाई के बड़ी ला मैं तल ले हूँ, जो दिखे म बहुत ही बढ़िया दिखत हे, एकदम कुरकुरा बन के तैयार हो हे। त आपो मन जल्दी से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला जो है जरूर से बताहू। त देखेव ना संगवारी हो, आप मन ह लाई अउ भात के बड़ी ला कइसे मैं बना के तैयार करे हूँ, फोड़ के भी मैं आप मन ला दिखा दे हूँ। उम्मीद है आप मन ला जरूर से पसंद आइस होही। आप मन भी जरूर से बना के देखव। अगर आप मन का लाई नहीं है त आप मन सीधा भात से भी ए रेसिपी ला जो है बना के तैयार कर सकथव, पर लाई से बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। एक बार ट्राई जरूर से करहू आप मन ह, अउ अपन अनुभव ला ट्राई करे के बाद में कमेंट बॉक्स में बताहू। त चलो फिर संगवारी हो, मिलथौं आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा, नमस्कार।